गंभीरा नाम के साधु बने हे कोन? शंकर जी। अउ चले लग गे, ओती ल कंडी ल कम्बल धरे हे, एती ल लखन लाल जात हे, ओती ल वो चले आत रहय ददा, कंडी ल कम्बल चिकारा, दाढ़ी बाढ़े, पगड़ी बंधा हे, खड़ऊ पहिरे हे, ओती ल चले आत रहय गा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 चेंगो रेंगो, चेंगो रेंगो, चिकारा बाजत हे, चिकारा से बाजत। तब श्री राम जय राम, चेंगो रेंगो, अइसे बजाथे ना। गोरखनथिया साधु रही, तब पक्का साधु ते पांच घांव पहिली गली ल भ्रमण करे। हाँ, अउ पांच घर ल मांगही, छठवां घर नी जाय, नियम हे ओकर। ए तो गंभीरा साधु शिव जी देखिस त तो लखन लाल प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरु जी।" कहे लगे, "बेटा, अरे बियाबान जंगल में आधा रात के का करत हस?" "का बतावंव महाराज, मोर माता जी सपना सपनाय हे।" "का सपना?" "सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर, उही फूल ल मैं लाने बर जात हंव।" तब तो शिव जी साधु बन रहते कथे, "बेटा, ओला बड़े बड़े बीर नी लान सकिन, ते काला लाने सकबे रे? जा, जा, वापस चल, तोर जीवन संकट में पड़ जाही।" तब तो कहे लगे, "महाराज, मैं कसम खा के आय हंव।" कइसे? अजी रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया राम। रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर वचन न जाई। मैं वचन दे के आय हंव महाराज, भले मोर प्राण चल दे, लेकिन वो फूल ल लेगहूं तब जाहूं। तब कहे लगे, "बेटा, आधा रात के कहां जाबे? चल धुनी लगाई करा" किस। धुनी जल गे, शंकर जी बइठ गे, अहां रोट के चिलम ल निकालिस अउ दिस गा, "एला साफ कर।" "ये काय बबा?" कथे, "एकर नाव गंगाराम हे" किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माखुन निकालिस धर भर, मैं जीवन में नी जानंव ददा अइसन ला। शिव जी निकालिस चिलम, सरर सरर तीरत हे, डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नी होय गुंजी ए, शंकर भगवान के पूंजी ए कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, हंस खसई खांसथे अबक तबक मर जही कारे के हेक ले। काबर पीथस गा कथे, वाह, शंकर जी के प्रसाद त नी पीबो, त शिव जी में तो सेव, केरा, नारियल, सुपारी सब चढ़ाथे, ओला नी खास। कइसे? मरे के चीज ला अपनाबे? शिव जी कहाथे का एला पी कहिके? शिव जी कहा दुनिया के अवगुण हे ते सब ला मोला दे देव, अउ मोर कर ले सद्गुण ला लेके जाव। कइसे? ए कहना हे ओकर, त नहीं, ओकर कर ले अउ मरे के उपाय ल हमन लानथन। शिव जी बड़ विचित्र देवता हे। कइसे? हाँ, ओमे भोग लगथे ना, त अलग से भोग लगा, उच ला भोग लगा, उच ला बांटे के नी होय। शिव जी अलग देवता हे ददा, हे नी, जहर ला हलाहल जहर पिए, ओकर जहर ला हमन संभाले सकबो? त भोग लगाथे शिव जी में ना, त अलग से निकाल के लगा दे, वो ओकरे चे, ओकर ला दूसरा ग्रहण नी कर सकय। अलग से प्रसाद हे तेला बांट, दूसरा देवता में से भोग लगाबे तेला छियाबे अउ लान के खाबे, लेकिन शिव जी में छियाए वाला काम नहीं हे। हाँ, ओकर बर अलग से निकाल के दे दे, ओकर बांटल वो खाही, ओकर ला ते खाबे त राम नाम सत हो जाबे, मैं बता देत हंव। भाई, बड़ विचित्र हे, ओकर भोग ल दूसरा नी पा सके ना, ये बात। शिव जी अलग देवता हे। घर जात हव, झोला मोला धरत ते मन ला कथे, ले जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अही ते, अही का कथे, अउ काला अही का, ले दूसरा सेफ हो जाव का। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर शिव जी कहे लगे, महाराज, आप तो त्रिकालदर्शी हो, सब ल जानने वाला हो, भूत भविष्य वर्तमान सब ल जानत हव, ये कहाँ मिलही तेला बता देतेव। त सुन बेटा किहिस, कइसे? साल्व देश, साल के वो राजा सिमवंतनी रानी, अउ ओकर आठ झन बेटी हे। सात झन सत बहिनी देवी, उही मन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ऊपर में फूल फूलथे ना, उही मनुष्य तन ए, ओकरे नाम फूलवासन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन देवी ए, अब बड़े-बड़े वीर गिन ते मन वो फूलवासन ला नइ लाने सकिस। वो फूल बनथे ती मनुष्य तन ए, अउ सात झन हा सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, एमन देवी अउ देवी से विजय नइ पाए सके। एकरे सेती प्राण निकल जथे, जे गिन ते वापस नइ आए। त कोई तो उपाय बताओ महाराज। कथे एके ठन उपाय हे, मातृशक्ति से मातृशक्ति ही विजय पा सकथे। तब तोला उहाँ प्राप्त करना हे वो फूल ला न बेटा, ते राजसी पोशाक ला तोला त्यागना पड़ही, साधु बनना पड़ही। त मैं कइसे साधु बनहूँ? कथे, ले मैं बना देत हूँ। एक दो त्री, 50 डुमरी किहिस गा। लखन लाल राजसी पोशाक में रिहिस नी, अइसने दाढ़ी बाढ़ के साधु चोवा चंदन लग गे ददा। धनुष बाण रहा तेले झोली में भरे रहा, कतका जुवार दिन्नर दिन्नर शुरू होही ठिकाना नहीं। दुश्मन के नगरी हे। अब माला दे दिस शिव जी, कोई भी संकट होही त शिव जी के नाम जपबे, अपने शंकर जी, अउ माला देथे। कोई भी संकट होही त माला ल जाप करबे बेटा, तोर संकट के निवारण होही। अउ एक काम हे, क्रोध मत करबे, अउ साधु रूप ल त्यागबे मत। क्रोध करबे त काम बिगड़ही, साधु रूप ल त्यागबे नहीं, संकट में फंस जाबे। अउ तोर भुजा में देवी मन के उद्गार कर देथों, विराजमान कर देथों किहिस। आँखी ल मुंदिस हे, त शिव जी के नेत्र से छे कोरी जुगती मोहनी ओकर भुजा म विराजमान होगे। वो त अइसने शेष के अवतार हे, ओकर बल के थाह नहीं, लेकिन ओकर भुजा म देवी मन अउ आके बइठत हे। देख, आल्हा मैहर के शारदा मैया कृपा रिहिस ओकर ऊपर। कइसे? अउ छे कोरी जुगती मोहनी ओकर भुजा म निवास रिहिसे, एकरे सेती आल्हा के बल के थाह नइ मिलिस। त गा, जय महामाँ के महामाई वो, अखरा के गुरु बैठा, 64 जुगनी मोर पुरखा के भैया, भुजा में रहो सहा। ओकर भुजा थाह नइ मिलिस लगता। आल्हा के कतका बल हे तेला आज तक कोई थाह नइ पाइन, हे नी? आज भी मैहर में जोत जलाथे, अमर हे कथे आल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवी में प्रभाव, छे कोरी जुगती मोहनी भुजा में बइठ गे। अब आँखी ल मूंद बेटा, 16 कोस के अमरइया हे, बीच में शिव जी के मंदिर हे, सरोवर हे, उही सरोवर में सात बहिनी स्नान करे ल आथे। अउ स्नान करे ल आही ना, त निर्वस्त्र स्नान करही ओमन, उही छल हे उंकर मन के। अउ साधारण मनसे उही छल में प्राण ल त्यागथे। त एक काम करबे, जइसे निर्वस्त्र स्नान करही ना, उंकर कपड़ा लुका देबे किहिस गा। लखन लाल कथे, कइसे गोठियाथस महाराज, मैं छतरी हूँ अउ नारी कपड़ा लुकाहूँ? अरे ओकरे सेती ते भुजा म देवी मन ला भेजत हंव, इकर द्वारा काम करवाबे। अउ जइसे आबे तब कबे कपड़ा नइ मिलही, तब ओमन ला संकल्प करवा लेबे, तुंहर छोटे बहिनी ल दान करव, तब तुमन ला वस्त्र मिलही कबे। हाँ, संकल्प करवा लेबे, क्रोध मत करबे अउ साधु रूप ल त्यागबे मत, तहन तोर काम बन जाही। साल केंवरा राजा, सिमवंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात बहिनी सत बहिनी देवी हे, अउ आठवां नंबर के छोटे कन्या उही फुलवासन कन्या, उही मनुष्य तन हे। कथे, ठीक हे महाराज। आँखी मुंदिस हे लखन लाल, आकाश में उड़े लग गे ददा, वो तो देवी के विराजमान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख उघार के देखथे, 16 कोस के अमरइया, बीच में सरोवर काजर बरोबर पानी, अउ शिव जी के मंदिर हे, बस इही जगह हे तइसे लागथे। तेला नींद लागे, न भूख लागे। कइसे? ये तो सब विजय पाय, न खाय के चिंता, न सुते के चिंता। उही मंदिर में बइठ गे, शिव जी के आराधना करे लग गे, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे लखन लाल महाराज। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। त ब्रह्म मुहूर्त। गांव भर सोवा परे हे, नींद परे हे। आधा रात के सातों बहिनी मन 16 श्रृंगार करके स्नान करे बर उही सरोवर में पहुंचे लगे। तब सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना, सुआ नाचे सात बहिनिया। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। कथा के बिघ्न बाधा हे, जे गोड़ हाथ लमही ते भजे वजे नहीं, आई घुच न बहिनी कहे, वो दनदन ले बइठे ते भजही। अब डोकरी ढाकरी उमर हो गे, गोड़ हाथ पिराथे, ते मन लमा सकथव। अब बने बने हे, ते मन तो तपस्या कराओ एको कनी। कइसे? हाँ। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। कारी हारी नाहर सुआ ना, नाहरी नाहना। कारी हारी नाहर सुआ ना, नाहरी नाहना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुंदर, सातों बहिनी आथे, लखन लाल माला जाप करत रहय ना, तो देवी मन भुजा म रहय, ते मन लखन लाल कहाथे। आवत हे, रू किहिस गा। बट ले आँखी ल उघार के देखथे, भाई वो तो 16 कोस के अमरैया हे। हाँ, अभी घर ले निकले हे बेटा, पलक झपकते सातों बहिनी वो सरोवर में पहुंच गे। सरोवर में पहुंचिन, ओकर तो आदत रहय, निर्वस्त्र अंग में कपड़ा नहीं हे, जझरंग जझरंग कूद दिन ददा सरोवर। हाँ, नहाथे, ही, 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 छू ना रे, ही, ही, रेस टीप खेलत पानी बुड़ौला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली उसने खेल निकले रहिस हे। हव, अब के लइका मन नंदिया नरवा म चल तो डूफल कहित नी सके। ओ, नानचिन कुरिया म नहाथे ते काला तरिया म डूफले ल सके। पहिली उसने जान नहाए खोरे ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, जझरंग ले कूद दिन स्नान करत हे, निर्वस्त्र स्नान। हव, अंग में कपड़ा नहीं, मर्यादा के सवाल हे। अगर लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे, त वरुण देवता के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। नानमुन बात नहीं हे। अगर लड़का मन निर्वस्त्र स्नान करत हस, तो गंगा जी के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। ओकरे बर तो एक कपड़ा बनाए हे का, मर्यादा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्वस्त्र स्नान करत हे, कहे लग गे, बेटा, इही मौका हे। तब तो वो देवी मन ल कथे, माँ, वो कपड़ा मन ल घुचा देते। वो तो हवा बरोबर हे, सबो ल लानिस अउ मंदिर के कोंटा म कोचक दिस गा। हाँ, अई मन नहाथे। बेर पंगपंगाय लगिस त एक झन निकलिस, छोटे ह। देखथे त कपड़ा नहीं, आई, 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 कहि फेर कूदिस। ये दीदी, ये दीदी, कइसे? अई कपड़ा नहीं हे। कहाँ जाही दुखही? नी रही त। आके जइसे देखत रहय ओतकी जुवार, लखन लाल बाल्टी धर के वो पहुंच गे। हर हर महादेव। अई, ये बाबा कब के आए हे? आन दिन तो नी रहय। ये पानी म खुसर गे, अतका पानी में। अंग में वस्त्र नहीं हे, कइसे करी? मर्यादा के सवाल। अंग में वस्त्र नहीं हे, खुसरे हे। लखन लाल कथे, "ए नोनी हो, चलो निकलो।" 3 बजे का कि हम टभंग टभंग करत हे। एमन काला निकले, अंग में कपड़ा नहीं हे, फंस गे। तब मर्यादा के सवाल हे। अउ निकलो कहाय, तउ गड्ढा म जाय। अउ निकलो कहाय, तउ गड्ढा म। अरे निकलो न वो। 3 बजे, त ओती लेग जान बाबा, तुंहर गंधलाय पानी शंकर जी म चढ़ाहूं। चलो निकलो। त एक झन रहय ते कथे, "साधु बाबा तो या बता देना, गलती कर पारे हन, कइसे करन?" तब एक झन रहय ते कहे लग गे, "बाबा, कइसे हमन नी निकले सकन इहां ले?" "काबर?" "का बतान?" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे।" किहिस गा। गुस्सिया गे लखन लाल। राजा के बेटी हो, करम ल बिगाड़ डारे। साल केंवरा राजा के हाथ लागे, सिमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी अउ राजकुमारी हो, कइसने अधर्म करत हव। अइसे किहिस तब तो रहय ते म, "अई, हमर बाबू ल कइसे जानथे या?" कहाथे। ये हमर बाबू ल जानथे, त अउ एक झन रहय ते कथे, "साधु मन आँखी ल मूंदथे तहन जान डारथे," ये कहाथे। त एक झन रहय, "तोरे कहे ल जान डारही दुखही।" अइसे किहिस, जान डारथे, साधु मन आँखी ल मूंदथे त। कहे लगे, "बाबा, हमन अंग में वस्त्र नहीं हे, कइसे बहारन?" हे नी, हमर कपड़ा ल कोन हो लेगी, तेल जानथस बबा? लखन लाल कहे लगे, तुहर नौकर लगे हो कपड़ा ल राखे के। कइसे? कोई तो उपाय बना दे, मर्यादा ल बचा दे। त एक शर्त म तुहर कपड़ा मिल सकथे। कइसे? सबले तुहर छोटे बहिनी ल दान करव। मोला दान करहू तब कपड़ा मिल जाही। तब तो अउ रहत ते मन कथे, "अरे टार दई हमन अतकी झन हन।" वाह, त छोटे बहिनी फुलबासन कइसे नी आय? त एक झन अउ रहत ते कथे, "उसने झन ठगो रे, साधु मन आँखी ल मूंदथे तान जान डारथे," कहा। अउ सही काय बिचारी। दान करव, कथे, "हाँ, मला थोरे चिन्हे या कर देव ना, मर्यादा बाँच जाही।" ले बाबा, हमन दान, अइसन नहीं, जे गंगा तुहर मर्यादा बचा हे, उही गंगा कसम खाव। ये साधु बड़ा चालू हे दई कहात। गंगा ल पसर में उठाइन अउ संकल्प करत हे, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। लहरा ले ले सहारा ले ले राम, लहरा ले ले सहारा ले ले राम, लहरा ले ले सहारा ले ले राम, लहरा ले ले सहारा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। आराधना करे लगे, गंगा जइसे आंखी मूंद के संकल्प करिस ना, वो देवी मन ला कथे, माँ, वो कपड़ा ज्यों त्यों माड़ जाए कि जइसने मढ़ा रही तइसने माड़ गे। लखन लाल कथे, ए दे तुहर कपड़ा मन हावे। तब तो निकले रहा तेला कथे, तोर आँखी बटन दुखही हो तो उसने च माड़, अउ नीरी से हम टमारदार रहे, रति ते हम नी पहिरते, अइसे किहिस गा। का करे साधु धरिस पानी, खुश हो गे लखन लाल मोला मिल गे कहे। अउ शिव जी में अभिषेक करत हर हर महादेव। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। अभिषेक करत हे, ए मन निकलिन कपड़ा लत्ता पहिरिन, अउ आगे लखन लाल करा। लखन लाल कथे, देव, तुहर छोटे बहिनी ल दान करव। कथे, आज तो नी आहे बबा, आज भर अउ रुक जा, काली हमन नानबोन किहिस गा छोटे बहिनी ला। लखन लाल कथे, मिल तो गे, न खाए के चिंता, न सुते के चिंता। लखन लाल फेर माला जाप करत हे। ए मन जात जात सोचे लग गे, फुलबासन ला दान कर देबो त हमर का कीमत हे बहिनी? हमन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, हमन बनथन। अउ छोटे बहिनी फुलबासन ह फूल फूलथे, अउ पेड़ के कीमत हे, फूल के कीमत हे। कइसे? अब गुलाब फूल लगाए हस, अउ फूल नी फूलही त कइसे कांटा ल थोरे कोचकबे भाई, न ओला चढ़ास नी। फूल फूलही त वो फूल के कीमत। कइसे? अब फूले ल दान कर देबो त हमन ल कोन पूछही बहिनी? त कइसे करबो? एक काम करबो, सबो झन ल थोरे चिन्हे हो साधु। कइसे? फुलबासन ल नाने बर नानबो, लेकिन ओला दान नी करन। हमन देवी अन, ओ मनुष्य तन हे, ओला दान करबो त नी आ सके, लेकिन हमन जाबो त उहां ल आ सकथन हमन। साधु कर ले तब। आई तो वो तो महकथे या, ओकर शरीर हे, ओकर नामे फुलबासन हे, ओकर शरीर महकथे, खुशबू। त कइसे, वो तो जानदार हे। एक काम करबो, आज भर गोबर ल चुपरबोन ओला किस, ओकर खुशबू दब जही, है नी? अउ हमन सेंट वेंट छीत के आबो नी। हमन एको झन फुलबासन बनबो, सब्बो झन ला झुलझुलहा के बेरा थोरे चिन्हे हो हा। त मानिया फुलबासन, नी मानिया बहिनी के बात ला, जाके बतइन बहिनी, हमन तोला एक झन साधु ल दान दे, टार दई, हम साधु आधु बर नी जान, नी भेजन बहिनी, लेकिन तोर शरीर ह महकथे, त एक काम करथन, आज भर तोला गोबर ल चुपर देबोन रे, टार दई कइसे आज भर बहिनी हमर सेती, अब ले तुमन कहत हो चुपर देव बहिनी, गोबर ल चुपर दी। कइसे? फुलबासन के खुशबू दब गे, गोबर के, हाँ, खुशबू आथे। अब अपन के खुशबू दब गे। अब ये मन सीतिन ददा सेंट, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। मनमाने सेंट छीतिस तेला, वो देवी जानथे, छे कोरी जुगती मोहनी। बिहान दिन आठों बहिनी निकले लग गे, आठों बहिनी निकलत रहे तब, हाँ, लखन लाल ल कथे, "लखन लाल, तोर से छल करत हे ओमन देवी मन।" हाँ, आठों बहिनी आथे, तब कहे लग गे, "माँ, त फुलबासन अउ सत बहिनी में का अंतर हे?" त सुन किस, फुलबासन के अंदर महकथे, बहिर ह बस्साथे। फुलबासन के गोबर चुपर दे, बहिर बस्साथे, अंदर महकथे फुलबासन के। अउ सत बहिनी मन के कथे, ऊपर महकथे, तरी बस्साथे उंकर, छल कपट। ऊपर के ममहाती ल देखबे, तोर जीवन बस्सा जाही। कइसे? अउ ऊपर के बस्सौना स्वीकार करबे ना, त तोर जीवन महक जाही। उही फुलबासन हे किहिस गा, वो तो देवी बता दे, आँखी मूंदे हे लखन लाल, माला जाप करत हे। पहुंचिन ए मन आठों झन, आठों झन पहुंचिन त फुलबासन ल कथे, "ते पाछू डहर रह, हमन सात झन आए हन कबो, ते उधर रहे रह।" त वो मंझली रहय ते कथे, "उसने झन कहव रे, आँखी ल मूंदथे तहन जान डारथे," कथे का। वो बने ल काहय बिचारी, त अउ रहय ते मन कथे, "छट्टो टोकथा दुख हे।" अब बने ल बने कथों बहिनी, ते रहे रह पाछू डहर, हमन सात झन आए हन कबो की। अउ खड़े होइन लखन लाल कर गा सातों झन। फुलबासन ल पाछू म खड़े कर दे, "बबा, हमन सात झन आ गेन, अउ अपन हाथ उठा के नी देन हमन फुलबासन ल। एक झन ल छोड़े हन, सात झन आए हन, अउ कते फुलबासन हे तेल ते चुनौती कर ले।" अइसे किहिस गा। त फुलबासन आँखी मूंदे हे तो मंतर ल जानत हे, सब ल जान डारे हे। लखन लाल आँखी मूंदे हे ते कथे, "साते झन आए हो?" कथे, "हव।" "अउ गोबर चुपरे हे ते कती हे?" किहिस गा। त वो रहय ते कथे, "देखे, आँखी ल मूंदथे तहन जान डारथे बहिनी साधु मन," कहा। "अब निकल बहिनी," किहिन, आठों झन खड़े होइन। त कथे फुलबासन ल, "तेला ते चुनौती कर ले।" त ओला तो शिव जी माला दे रहय, हे नी? माला ल जाप करिस महाराज भोलेनाथ, जे फुलबासन होही तेकरे गला में परे जयमाला। तब वो माला सन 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 जाय गा, त सत बहिनी मन डहर जाय त वो मन कहय, "हाँ, हाँ, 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 मोरे ऊपर आ, तोरे ऊपर आही दुखई।" वो मंत्र अभिमंत्रित माला हे। जइसे गरगर गरगर जाय अउ गोबर चुपरे हे तेकरे गला म जाय, साट ले दूसरा हेल दे, थू बदय हमर गला म आत रहिते। सात घांव जयमाला परिन, सात घांव माला ल हेरिन गा ए मन। हाँ, अउ एक घांव अउ ढील कथे, देखो, सात जनम के रिश्ता होथे, सात घांव माला ढीलेंव, अउ फुलबासन होय तब, अउ नी होय तब, चलो देव किहिस गा, वो तो उही फुलबासन। का करे बहिनी, हार गे न्याय साधु संत, जा नहा का किहिस। सरोवर में बुड़िस नी, गोबर धोवा गे, अउ गोबर धोवई ते लकलक लकलक रूप चमके लग गे, खुशबू फैले लग गे शरीर के गा। लखन लाल देखिस ते सटर चटक गे कर। ए ददा, इही ल फुलबासन कथे, हे नी, शरीर में अतका सुंदर हे, फूल बनही तब कतक सुंदर होही। ये सटर चटक गे लखन लाल के। तब ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, आँखी आँखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार। तब नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो मनवा मा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं, नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा घटक होइबे करी। ये सटर चटक गे लखन लाल, ये लिप लाप नी होथे। अरे दास रे कहा, अउ फूल बनही तब कतक सुंदर दिखही। ए लखन लाल देखे लग गे, लखन लाल अउ फुलबासन ल देखिन ना, बहिनी के सुंदरता त रो डारिन गा। हाँ, सत बहिनी मन, बहिनी, आज तोला साधु ल दे देन बहिनी, कोनो राजा घर जाते त राज रानी बनते बहिनी, मैं का करों नोनी, आहा, कहा। लखन लाल ल देख के कहे लग गे, आज तोल भिखमंगा ल धरा देन बहिनी। अइसे अउ घेरी बेरी भिखमंगा किहिस नी, लखन लाल तो, वो तो सों सों वाला हे। ओला शिव जी कहे रहय, क्रोध मत करबे कहे। अउ घेरी बेरी भिखमंगा किहिस नी, लखन लाल कथे, "ए, भिखमंगा मत बोलो।" सत बहिनी मन कथे, "त भिखमंगा नी होते, कोनो देश के राजा अस?" हैं? ये गांव वो गांव घुमाबे, झोला ल धराबे, जादा होही त माला ल रो देबे हमर बहिनी के गला में। कभा सोन चांदी पहिराबे का? भिखमंगा नी होत त काय अस? अइसे कहि दिस गा। लखन लाल ल कहे रहय, क्रोध मत करबे कहिके। ये तो सों सों वाला हे ददा। शेष के अवतार हे, घुसिया गे। मोल भिखमंगा समझथो? मैं कोनो तेला जानथव किहिस गा। कइसे? टाप ले दाढ़ी ल धरिस अउ हेर दिस ददा। मोल ल झन देखो, मोर असली वाला। कई झन मोल ल देखथे, "अई हेरही का दई?" कहे। मोला मरे बर भा हे वो। कइसे? एक जगह कीर्तन में गे रहन गा, अउ भागवत कथा चलत रहय। अब 7 दिन, 9 दिन समय लगथे ओकर बर। अब भागवत चले, त एक झन आगू में बइठे डोकरी, अउ चले कीर्तन ना, त रोज दिन रोए गा वो डोकरी, रोज रोए। हाँ, मैं आखिरी दिन, चढ़ौतरी दिन पूछेंव ओला, "दाई, ते बड़ा भक्तिन अस, रोज कथा चले हे, त रोज कथा में एक जगह न एक जगह ते रोस, मैं देखे हंव, ते बड़ा भाव से कथा सुने हस।" अइसे किहिस नी, तब कहे लगे, "हाँ बबा, महाराज बबा, मैं कथा वथा सुन के नी रोंव।" त कइसे? हमर घर एक ठन बोकरा रिहिस हे। तेकर दाढ़ी ह तोरे असन रहिस। अउ ते अइसे अइसे करत त मोला सुरता आ जाय, तेकरे सेती रोंव मैं। कोनो काहू मगन, कोनो काहू मगन, अइसे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन दाढ़ी च ला देखे बर आय रथे, अइसन नहीं भाई। कथा म ध्यान दव। कइसे? लखन लाल मेकअप करे रहिस, मोर थोरे मेकअप हे ददा। लखन लाल कथे, मोला भीख मांगा समझथव, दाढ़ी ल हेर दिस गा, अउ हेरिस ते देखिस ते लक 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 रूप। कइसे? मैं कोनो तोला जानथंव? राजकुमार मैं किहिस गा। अतका में फुलबासन के सटर चटक गे। ये साधु ए कहत रहे, ये तो राजा ए दई। त ये मोहा गे फुलबासन लखन लाल ल देख। सत बहिनी मन कथे, अरे, ये धोखा देके हमर बहिनी ल मांगे हे रे। ये साल केंवरा नगरी ल कइसे जाथस तेला हमू मन देखथन। कहे लगे, बाबू, ये साल्व देस हे, अब बड़े बड़े बीर रहिन ते मन फुलबासन नहीं ले लेगे सके। अब ते कइसे लेगबे तेल देखथन हमन। ओतकी जुवार अपन पिता ला आवाहन करे लगे सातों बहिन। हे पिताश्री, हे पिताश्री, अतुरा चले आना, अतुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण को बचाना, प्राण को बचाना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण को बचाना, प्राण को बचाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा हो गए पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, कहे लगे लखन लाल, पिताश्री, हमर प्राण ला बचा ले। साल केंवरा राजा, 3 लाख सैनिक ओकर। अरे, मोर बेटी मन के प्राण संकट में हे, चलो सैनिक तैयार करो। हाथी म चघ गे राजा, चई चई मल मल अगच अगच ओ कोचकत। हाथी म बइठबे ते अलकरहा हे, एती गिरही धुन एती गिरही के सही। हाथी म बइठइया ल देखबे ना, चई चई मल मल अगच अगच कही नी, त हाथी म बइठे रथे ते अइसे अइसे होथे, एती गिरही धुन ए डहर गिरही कही। त अउ ऊँट में त मत बइठे ददा, फेर पाछू डहर जाही, फेर आगू डहर जाही। ऊँट वाला ह, ओ राजस्थान ले आही ते मन ला देखबे ना, फेर पाछू डहर जाथे, फेर आगू डहर। घुदेव रे खाए तेन उछरही के। अब्बड़ डिल्ला रथे, 60 लीटर पानी धरथे ओ ऊँट के ओकर हिड़गा में। कइसे? हाँ, कहीं नहीं ते निकल जाथे। एमे जमा रथे, फ्रिज के बड़े बबा हे। अउ कहीं नहीं भल के पानी आही। हाँ, ओ पानी पिए ल नहीं लागे, 60 लीटर पानी जमा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ घोड़ा में बइठबे ते एसिडिटी होही। काबर? ओ तो बइठबे तहन उतकत रथे अइसे। ओ खाए बे ते माड़बे नहीं करे त तोरे पचही। हे नी? सबले बढ़िया जोरदार एक थारी भात खा, 1 किलोमीटर ल रेंग, उहाँ लाबे ओतकी एकन अउ खाबे। त तो शहर के मन अइसे अइसे रेंगत रथे। काम न धाम, काला नी रेंगबे, चल तो नींदे ल जा। दिन भर सांवा नींदई में तोर कतका खाबे पता लग जाही। काला चर्बी बाढ़ही गा। अउ शहर के मन खाए सुते ढोल सही। काम न धाम, कइसे रेंगत हे तहन अइसे। अइसे कर। कहाँ जात? मॉर्निंग वॉक में जात हँव। चल तो रोजगार गारंटी में लेगथँव तोर मॉर्निंग वॉक सब सिरा जाही। मेहनते नी करबे, शरीर के पसीना नी निकलही, उही तो फेर चर्बी अउ काय? उही बीमारी हे। चर्बी बढ़ही, ब्लड प्रेशर बढ़ गे, बीपी हाई होत हे, शुगर बढ़त हे, शरीर के मेहनते हम नी करबे, पसीना नी निकल। किसान आदमी ल कोनो होथे उसने? रात दिन नांगर जोतत हे, खपटा चलात हे, रोपा लगात हे, दिन भर नींदत हे, तेल सुने हे शुगर होहे कहिके? मोला एक झन चेक करिस गा, एक झन डॉक्टर, ते अब्बड़ चाय पीथस महाराज, जतको जुवान होय कहाँचो जाथस चाय पी देथस, आपको शुगर होगा कि? अइसे चेक करिस, हाँ, नी निकलिस। मैं कहेंव तोला चेक कर, अपन ओकरे में निकल गे। ते दूसरा के शुगर चेक करत हस, तोरे निकल गे, हे नी? काबर? भाई, वो चाय पियत हन, ते मेहनत करत हन, हाथ पसीना निकलत हे। मेहनत नहीं करबे, चल ना 4 घंटा बइठ के देख हमरे सही, हे नी? शरीर बइठना, एक आसन में बइठना हे, बोलना हे, शरीर थकत हे अलग, मानसिक थकाव अलग। कइसे? सबो चार हाथ गोड़ फंसे हे, नानमुन मेहनत हे। वो चार गोती फेंकबे ते नी अखरे, इहां ले उठबे त कतका अखरथे तेला हमन जान। अब जे बोलही ते समझही। अब महाराज बइठे हे यार, हे नी? बढ़िया माइक लगे हे, पंखा लगे हे, बोलत हे, चल तो इहां बोल के बता। अतका आदमी बोलना हे, जबान ला संभाल के रखना हे, एको ठन गलत निकल गे त अभी गेड़ा धर के आ जाही आदमी। ओकरे बर बलाए हन तोला गा कही। कइसे? नानमुन बात हे, हर चीज के साधन हे। हाँ, कथा बोलत हस त दूसरा कथा मत जाय, का ठिकाना हे? चैनल बदल गे, अंते कथा शुरू हो जाही त। होतिस नी, त नहीं, ये कथा चलत, तीच कथा चलही दादा। ये बात। त हर चीज के साधन हे रे भाई, बिना मेहनत के कोई चीज सफल नहीं हो सके। एक आसन में बइठना हे, कइसे? तुमन तो उठत हो, जात हो, एक कनी गरमात हे, तइसे धुकत हा, कहीं करत हा, कइसे? ज्यादा टेंशन होही त उठ के रेंग देबे, का बिगाड़ लिही दूसरा? अउ हमन उठ के रेंगबो त तुमन सब बिगाड़ दुहू, ओकरे बर बलाए हन गा। तब सबके, हाँ, समय हे दादा, अउ साधन हे नी, अउ साधन करबे तब ये चीज में आबे, शरीर ला लगाबे त तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात लखन लाल के बात ला बताइन त 3 लाख सैनिक निकलिन गा, हाथी, घोड़ा, रथ में नी पुरिन तेमन पैदल, कोनो तलवार, कोनो बरछी, कोनो हे नी भाला, कोनो फरसा। कई झन कथे, "लान तो मोर तलवार ला," कथे, "वो तो टूटे हे, तेला पजवाए नहीं हस।" कहाँ के तलवार? दे दतारी हंसिया ला किहिस वा। 3-3 लाख सैनिक बर कते लोहार पजही गा, पजात पजात मर जही बिचारा। कइसे? त जेला पाइन तेला धरिन अउ आइन, आके देखथे त एके झन लखन लाल, 3 लाख सैनिक घेरे। काकर सन लड़ई करबो जी? कथे ओकरे सन। ये कार मंझनी मंझना हमन ला रेंगाय होही या। राजा हाथी म आतिस मार देतिस, चल देतिस। अइसे कहाथे। 3 लाख सैनिक। लखन लाल ल कथे, "बाबू, बड़े-बड़े बीर आइन तेमन नी बांचिन। अउ तोर आखिरी इच्छा का हे बता, अंतिम इच्छा तोर पूछना हे।" लखन लाल कथे, "मोला 2 मिनट के समय देव," किहिस। 2 मिनट के समय दिस, ले ठीक हे किहिस, त लखन लाल आंखी मुंदिस गा। आंखी मुंदिस त सत बहिनी मन कहाथे, अपन देवी देवता के पांव परत होही या, अब तो मरही हा कहाथे। लखन लाल आंखी मुंदिस अउ देवी माँ ला आराधना करत हे, "माँ, ये राजा बर पुरों बांचव, ये 3 लाख सैनिक ल ते संभाल देते।" त वो देवी कथे, "देख बेटा, हमन साधारण मइनसे बर हथियार नइ उठान गा, हमन तोर सहायता करे बर आए हन, लड़ई करे बर नइ आए हन।" कइसे करंव माँ? कथे, "एक काम कर, हमर एक झन बहिनी हे, हाँ, वो बहिनी का आवाहन कर, ये 3 लाख सैनिक एको झन हथियार नइ उठा सके," किहिस। त का नाम हे? कथे, "खजुरिया माता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खजुरिया माता का आवाहन करे ले, खजुरिया मैया, खजुरिया मैया, अउ तोरा चली आना, तोरा चली आना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना, काम को बनाना। खजुरिया माता ल आवाहन करे लगे, प्रकट होके खजुरिया माता, "बेटा, का इच्छा हे?" कथे, "राजा बर पुरों बांचों दाई, ये 3 लाख सैनिक धरे हे ना, एको झन लड़ई करे ल झन सके," किहिस ना। "फिकर मत कर रे," किहिस, हाथ ल अइसे कर दिस ददा, अउ हाथ ल करिस त इहां ल का निकलत हे? खजरी पाउडर। वो खजुरिया च माता, खजरी के देवी हो। अइसे हाथ ल करिस त प्रकोप लग गे, आक्रमण किहिस नहीं, जइसे डौड़े ल धरिस एती शुरू हो गे ददा। त खुजली हे भाई, खुजली हे। रगबग रगबग खजवाय के शुरू हो गे। जे मन दौड़े ल धरत रहय, ते मन शुरू करिन खजवाय के गा। वो तो खजरी होथे तबक तबक हे जी, नी सका। अउ घाम हो गे तउ नी सकस। अउ मंझनी मंझना के बेरा हे। त तीन झन उसने भिखमंगा रहय गा, तीन झन। एक झन के नाव, हे नी, खसवाहा, खजरी हो रहय कस के। एक झन के नाव, हे नी, चंदवा, वो चुंदी चिनी रहय, हे नी। अब एक झन के नाव चिपराहा, लोंदा लोंदा चिपरा ओकर आँखी में, वो घुनघुटी अइसे खेदतेच रहय। अब तीनों झन के जोड़ी बन गे। कइसे? अउ गरमी के दिन, हे नी, जेठ बैसाख के दिन, अउ नंदिया नहा के ओ पार मांगे ल जाना रहय ओमन ल, अउ डोंगा वाला ओ पार रहय, केंवट, हे नी? अउ आइन नंदिया खंड़ में गा, एक झन तोपे ऊपर तोपत हे, काबर टावर बतात हे, चुंदी नइ हे त घाम में नहीं गा। हाँ, एक झन घाम में वो खजरी में पानी पचपचात हे, खजवात हे, ओकर रस कर, जे कर पाए ते कर। अब एक झन के आँखी में घुनघुटी झुमात हे। अब वो डोंगा वाला चिल्लाई रो मन गा, "ए डोंगा वाला भैया, हमन ला नहका देते जी ओ पार।" "ओ डहर ले भीख मांग के आबो, तहन तोला देबोन," किहिन गा। वो डोंगा वाला मजाकहा रहा। देख डारिस ओकर गति ला, एक झन तोपत हे, एक झन खजवात हे, अब एक झन अइसे थपड़ी पीटे ऊपर पीटत हे। एला देख डारिन नी, तीनों झन के भिखमंगा टोली। आइस केंवट हा, अब केंवट आइस कथे, "देखव, नहकाए बर नहका दूहूं, भले आहू त दूहूं पइसा ला, लेकिन एमे देवता धामी हे भैया। हाँ, त मैं कहूं ते शर्त ल मानहू तब इहां बइठहू।" का करबो? देख भाई, नदी नरवा के बात हे, हे नी, डोंगा, पानी जादा हे। अब ते अइसे खजवाबे मत, खसर मसर मत कर। इदत्ती बांधथे डोंगा पलट जाही किहिस गा। अब जानत रहा हे। खजरी वाला कथे, "ले भैया, नी खजवाओं," किहिस गा। अब बइठ गे गा। अब घाम टिहकत हे, रगबगात हे दा। फेर नी खजवाना हे। ओला किहिस, "ए, ये मुड़कान ला तोपई ओपई नी चले, मोर देवता नी सहे," किहिस। "एला तोपबे झन, खोल एला, खुल्ला मुड़ी रहन दे," किहिस गा। अब वो टावर बतात हे बिचारा ला। अब का करना हे, नहकना तो हे। अब वो घुनघुटी वाला ल किहिस, "ते थपड़ी मपड़ी मत मारबे, हैं? नी बने, बैलेंस बिगड़ जाही," किहिस गा। अब नहकना हे कहिके, "ले भाई, नी मारहूं," किहिस। अब तीनों झन बइठ गे, अउ आराम से डोंगा, सोज नी नहका देतिस गा, वो केंवट हा। तऊ चढ़ात हे आधा, रहत उंकर कइसे करही कहे। ओ चढ़ात हे, खजरी वाला के हालत खराब हो गे गा। वो तो घाम में पचपचात खजरी अंटियाए वो। कइसे करंव कहे। अब भगवान ल बिनती करिस, "महाराज, कोई दिमाग बता दे," त नंदिया पानी चलत रहा हे। भगवान देख याद करबे ना, त दया करथे भगवान। वो खजरी तीर मिलाइस नहीं, वो खजरी वाला अंटियात हे, नी सकत हे, कइसे करंव कहे। पानी ल देख डारिस, भगवान दिमाग दे दिस गा। हाँ? ए केंवट भैया कथे, "काय?" "यहा बड़ बड़ मछरी जी, अतक बड़ बड़ हे जी, यहा संगी, जांग असन, मरवा असन कहिके रगबगात रहे, तेला रमन डारिस गा। ओला देख डारिस कोन हा? वो घुनघुटी आँखी में खुसरत हे। हे भगवान, ये मछरी वछरी नी होय, ये खजवात हे, कहिके जान डारिस हो। अब बड़ बड़ मछरी कहिके वो रम जाथे, जेकर खजवाय तेकर रमन डारे, अब बड़ बड़ मछरी कहिके। वो खजरी वाला हा, तब वो घुनघुटी आँखी में खुसरत रहा, ते कथे, "ठउकच हे भैया, महूं देखे हंव गा, ठउकच हे," कहिके तीन चार थपड़ी मारिस नी, वो घुनघुटी उड़ा गे, अब बांच गे वो चंदवा हा। वो टावर बतात हे, "भगवान, ये मन तो अपन अपन जुक्ति बना डारिस, अब बड़ मछरी कहिके वो खजवा डारिस, रमन डारिस, हे नी, ठउकच हे कहिके वो थपड़ी मारे तो घुनघुटी उड़ा गे। अब मैं कइसे करंव?" किहिस, वो टावर बतात रहा हे, पानी ल हब ले डूमिस वो पसर में, "जल देवती कसम हे गा, महूं देखे हंव गा, बड़े जान मछरी गा," अइसे कहिके वो थोपे ऊपर थोप डारिस। वो अपन चंदवा ल ठंडा कर डारिस, वो थपड़ी मार के घुनघुटी ल खेद डारिस। कइसे? अब यहर नोट के मछरी कहिके वो रमन डारिस, वो केंवट कथे, "वाह भैया, तभे भगवान तुमन ला जोड़ी बनाए हे जी।" हे नी? हाँ, भगवान सब ला अक्कल दे हे। ता उसने कर कुरा के रमजात रुमजात ले नहक गे ओमन। हे नी? आबो त देबो कथे, "झन दू भैया, आहू त अउ नहका दूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कइसे सब ला दिमाग दे हे गा, तब चलत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये खजरी वाला मन अल्लर हो गे, 3 लाख सैनिक, नी सकिन ते मन छुरी चाकू म खजवाए, नी पूरे ते मन आमा रुख में घसरे। से वो त अमरइया हे। रुख नी पूरिन नी ते मन कथे, "चल रे, तोर पीठ मोर पीठ ला मिलाबो, रगड़बो," कहे। कइसे? खजरी अल्लर हो गे, एक झन तो हथियार उठातिन। सत बहिनी मन कथे, "दौड़ो न रे, रोगहा हो," कहा। वो तो रोगा गे, काला दौड़ी। 3 लाख सैनिक एको झन नी सकिन। लखन लाल निकालिस धनुष बाण अउ बइठ गे बीरासन। कइसे? अउ बाण में मंतर पढ़त, "अरे बाण, अरे बाण, तू तुरा चले जाना, तुरा चले जाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर, बीजी बनाना, बाण नहीं बनाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर, बंदी बनाना, बंदी बनाना।" तुरंत जाकर, तुरंत जाकर, बंदी बनाना, बंदी बनाना। बंदी बन गे गा। साल केंवरा राजा कथे, "अरे, आज तक कोई वीर नी रिहिन जे मोला पराजय कर दिस। अउ आज ते मोला प्रत्यंचा चढ़ान नी देस, मोर 3 लाख सैनिक कइसे हो गे, ते एको झन आक्रमण नी करिन।" कहे लग गे, "हाँ, अब मैं तोर बंदी सों महाराज, अब मोला मारस चाहे बचास।" लखन लाल कथे, "देखो महाराज, मैं काकरो प्राण ले बर नी आए हों, मोर माता जी सपना सपना हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, फूलबासन कन्या, उही फूल ल मैं लेगे बर आए हों," किहिस ना। साल केंवरा राजा कथे, "मोरे बेटी मन बनथे इही मन, सात बहिनी, ए फूलबासन कन्या हे, त मैं उही लेगे बर आए हों, त कहाँ रथस तेला बता।" तब कहे लग गे, "राजा रामा जानकी रानी, राजा रामा जानकी रानी, आनंद अवधि अवध राजधानी, आनंद अवधि अवध राजधानी, राजा रामा जानकी रानी, राजा रामा जानकी रानी।" राजा राम जानकी रानी, ओकरे में सेवा कोनो छोटे देवर ओकर, मोर नाम लखन लाल हे किहिस ना, तब तो सातों बहिनी, हाँ, साल केंवरा राजा अपन हम हो गे रे, ते तो घरे के लइका जी, जनक जी मोर भाई हे, हे नी, अउ सीता मोर भतीजिन हे, भतीजिन हे किहिस त सात बहिनी मन कथे अई, ये तो समधी जम गे कहात। अई सीता दीदी के ओकर देवर हे, अउ देवर हे त समधी जम गे, अउ समधी जम गे किहिस तहन फूलबासन कथे दे, हमीच जाबो एकर बर कथे, चुप दुखही, हमर रहत ले ते जाबे कहाय गा। रो रुवा डरिस गा फूलबासन, तुमन दान दे, तिहीच जाबे बहिनी, लेकिन चुपे त रह। कहे लग गे, त मोला फूलबासन ल दे दे। लखन लाल ल कथे, मैं अइसने नी देंव, मैं कन्यादान करहूं तब दुहूं किहिस गा। कन्यादान करहूं किहिस तब कहे लग गे, काकर बर? तोर बर। त मोर तो बिहाव हो गे हे गा। तोरे भतीजिन मन ला लाने हन, चारों भाई हमन चारों बहिनी लाने हन शादी करके। कइसे? बड़े भइया बर सीता जी पहुंचे हे। कइसे? हाँ, भरत भइया बर मंडावी आय हे। हाँ, माता जी, मोर बर उर्मिला अउ शत्रुघ्न बर श्रुतकीर्ति, चारों बहिनी आय हे उंहचे ले जनकपुर ले। अब मोर शादी हो गे, त मैं कन्यादान करहूं फूलबासन ला तब दुहूं, नी त नी, नी त एके झन ला लेग जाय, एला जीत डारे हन, अउ सातों झन नी जाय, अउ कइसे फूल ला फूलोबे तेला फूलो डारबे। बिना पेड़ के कइसे फूल बनही? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ये सत बहिनी देवी मन बनथे। अउ अब ऊपर में फूल फूलही, त बिना पेड़ के फूल ह फूलही? गुलाब फूल दऊंथे का टोर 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 कहिके? अब पेड़े में फूलही ददा। त एक ठन ल जीत डारे जी, फूलबासन ल लेग जाय, मन नी जाय। त सपना सत्य कइसे होही महाराज? मोर माता जी सपना हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ओ सबो ल देबे तब, त मैं कन्यादान करहूं तब दूं। त मोर तो बिहाव हो गे हे गा, त अउ नी करस। अइसे किहिस गा, नी करों भाई, त तोर ददा कइसे तीन तीन ठन करिस किहिस। दशरथ ला ओकर समधी नी होथे गा। कइसे? जनक के समधी, तेकरो समधी। हाँ। तोर ददा तीन झन बिहाव करिस नी, फंस गे लखन लाल हा। कइसे? अरे मैं तो देथों रे भाई, अहू बहिनी ते ओकर। हाँ, मैं देथों, मैं कन्यादान करहूं तब। अब फंस गे लखन लाल, ये जंजाल में फंस गे। एक झन हवे तेकर मारे ओकर रोना रही मरत हंव मैं। कन्हो डहर जहूं तो आंसू डबडबा जथे। अब एला लेगहूं, अब कइसे करंव? फंसे हंव, तिही जान प्रभु, ये तोरे लीला ए। ले ठीक हे भाई, किहिस तब कन्यादान करे लग गे। ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला पहिरइस। कइसे? हाँ, सत बहिनी मन ओकर टेड़सास हो गे लखन लाल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराम करत हे। हाँ, सौभाग्य रात्रि, पहिली रात्रि पति के सेवा करना हे। कइसे? दूध के गिलास धरे हे अउ पति के सेवा करे बर चले लग गे। कोन? फूलबासन कन्या। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देव। सबो ल बजाना हे अपन अपन पति बर। अउ आज तो करू भात खाहू का? तीजा उपास का हे? पति उपास तो हे। कइसे? पति बने बने रहय कहिके उपास हे मइके में। ये दे, सब ला ताली बजाना हे। अउ जे नी बजाइस ना, समझ जा, वो अपन घर वाला सन खटर पटर हो गे हे वो। अब समझ जा, नइ बजात हे त प्रेमे नइ हे त काला, सब ल बजाना हे ताली बजा के। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर। वाह, उसने नहीं, तुमन तो वहां सांप निकालत हे, कइसे फट फिट फट फट करत हे। भजन करते हुए बजाना हे भाई, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति चरण सेवा करे बर गे हे, जइसे किहिस ना, लखन लाल कथे फूलबासन, अभी मोर चरण ल मत छीते। जब तक मैं प्रमाण नइ देखूं, तब तक भले शादी हो गे हे, लेकिन तोला स्वीकार नइ करंव। त का प्रमाण महाराज? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल फूलत नइ देखूं, तब तक मैं स्वीकार नइ करंव। रोए लग गे गा। हमी मन बनथन महाराज, आज सौभाग्य रात्रि ए, पति के सेवा करना हे। कहे लगे, नहीं, नहीं, मोर चरण ल मत छी। रोए लग गे गा। रोवत रोवत उंकर बहिनी मन कर पहुंचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई नोनी कइसे आप तो, हाँ, सब ल बताइस बात अइसे दीदी, वो तो बन के देखाव तब मैं मानहूं कहि कथे। अई वहू छोकरा बड़ विचित्र हे यार, जा सरोवर में बलाबे कि। हाँ, लखन लाल फूलबासन पहुंचिन, सातों बहिनी बने लग गे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महार महार। ओला कहे रहय सत बहिनी मन, देख, वो फूल ह फूलही, ओकर सुगंध ल मत सूंघबे, अउ सूंघबे त बेहोश हो जाबे, त हमन ल कोन एहे करही? जइसे वो फूल फूले ल तही तोल प्रमाण भर चाहिए, जाके छी देबे, हमन फेर कन्या बन जाबो। लखन लाल तो देख के मोहा गे फूल ल ददा, सूंघ दिस पेट भर, पट ले तरिया पार में गिर गे, बेहोश से फूल फूले हे। ये बात पता लग गे साल केंवरा ल रे, एकर सुगंध में लखन लाल बेहोश हो गे, कइसे करंव? हे नी? उही करा देवनासन जड़ी के उपयोग होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो देव प्रकोप से, देवी प्रकोप से बेहोश होय, तब देवनासन जड़ी लान के लखन लाल ल सूंघइस, तब ओकर होश में आइस हे ना, तब लखन लाल जाके ओला छी त कन्या बने, छोड़ो न छोकरा, छोड़ो कथे, ओकर डेढ़ साथ में होथे। सातों झन अउ आठवां नंबर के फूलबासन कन्या। अब तो प्रमाण मिल गे। एक महीना के समय बीत गे हे, ओती सीता जी रोत हे गा, लखन लाल ल मैं भेज देंव। अब कोन जनी का संकट होगे, कइसे होगे, एक महीना बीत गे, आय नहीं, मोला का समझही, कहिके रोवत रहय सीता। सीता रोवत रहय त हनुमान जी पहुंच गे। माँ, का काबर रोवत हस वो? काबर आंसू बहावत हस मैया? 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 जियत हवे तोर बेटा, जियत हवे तोर बेटा। तोर आंसू के मैं हा पोछइया, पोछइया। जय हो। काबर आंसू बहावत हस मैया? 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 हे माँ, काबर रोवत हस? कहे लगे, लखन लाल गे हे, हनुमान जी, एक महीना हो गे, मोला उर्मिला का समझही? आय नहीं, अतका दिन हो गे, फिकर मत कर माँ, मैं जात हों किस। तो नियम के भोजन ल तो वहू पा हे लखन लाल अउ हनुमान जी, बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, माछी के दूध, सात थर के अंधना म बिन आगी के चुरे वाला भोजन, अउ ले जे पा हे ते फुलबासन ल लाने सके। हनुमान जी पहुंचे लगे उहींचे ददा। त गा, है नी? चले लगे हनुमान जी महाराज गर, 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 गर। चलते चलते साल केवरा नगरी म उतरिस ना, त हनुमान जी अइसे देवता ए, ओकर कर जादू लगे न मंतर लगे। ते कतको बड़ जादू वाला होबे त ओकर बर बेकार हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी पहुंच गे, तब देखिन हनुमान जी तब स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, लखन लाल के आगमन हो हे, अउ मोर दमांद बन गे," किहिस गा। हनुमान जी कथे, "उहां दई रोवत हे, एती बिहाव करत हे," कहे। लखन लाल कथे, "माता जी तोर बर रोवत हे रे भई, अउ चीज प्राप्ति हो गे महाराज, लेकिन का करंव, यहू भगवान के लीला ए, शादी नहीं करबे त तोला भेजंव नहीं किहिस, त मैं फंस गेंव, कइसे करंव?" त चलो, हनुमान जी ल देखिन तब सत बहिनी मन कथे, "ये कोन हे?" कथे, "इही तो बड़े हे।" "हाँ, त कामे जाबो दई?" कथे, "एकर हाथ में, अउ अतका जन हमा जाबो, बड़े जान डोंगरी हमा जाथे, ते नी हमाबे।" हनुमान जी बाढ़िस अउ हाथ ल मढ़ा दिस गा। लखन लाल चघ गे फुलबासन, सातों बहिनी, कइसे? हाथ ल उठाइस अउ चले लग गे हनुमान जी महाराज। कहाँ? अयोध्यापुरी चले आत हे। तब राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री राम को बारंबार प्रणाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। कर कर पहुंचे लगे अयोध्या में, तब ऐलान हो गे। सीता जी सपना सपनाय रिहिसे, ते लखन लाल सत्य करके लानत हे। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे कहिके पहुंचिन गा। अउ जइसे पहुंचिस हे, तब तो सीता जी निकल गे उर्मिला, लखन लाल आगे कहिके उर्मिला दौड़े लग गे। सातों बहिनी मन सब पहुंचे हे, अयोध्यापुरी के मन देखे लागे। त कहां देखबो कथे, चलो सरोवर में। अयोध्या के सरोवर में सब खड़े हे अयोध्या वासी मन। लखन लाल उतरिस हे, है नी, फुलबासन कन्या उतर गे, सातों बहिनी उतरी, तब जाके प्रणाम करिन राम सरकार ला। देखथे सीता जी कथे, "आई, वो फूल कहाँ हे?" कथे, "इही तो हे भौजी," किहिस। "आई, ई फूल ही?" कथे, "हव।" पहिली आशीर्वाद दे देव। तब राम सरकार के चरण ला प्रणाम करिस ना, तब कथे, "भैया, ये फूल फूलथे नी, त सुगंध सूंघबे त बेहोश हो जाथे, अउ सबो झन बेहोश हो जाही, कोन देखे सकही? हम खुदे बेहोश हो गे रहे। त एक काम कर, बेहोश मत होय, एकर सुगंध में दूसरा के उपकार होय, अपकार मत होय भाई, ये आशीर्वाद दे दे।" तब सीता जी अउ राम जी फुलबासन कन्या के सर में हाथ राख दी। तब मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 देने वाले राम प्रभु को दुनिया से हम क्या मांगे, देने वाले राम प्रभु को दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा। अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात है। तब हाँ, चलो ले अब बनाओ किहिस। तब सरोवर में, हाँ, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ऊपर में पुलिस कहर कहर महर महर नी। सीता जी कथे, "ई चरे त, ई चरे त डुप्लीकेट ला डाले ल गे रिहिस ओ ह। अतका दिन ले प्रयास करे हे ते, ई तो हे, देख ना।" सब देखिन गा, हाँ, लखन लाल घूमे सरोवर के तीरे तीर। हो गे, देख डारे, रहा न गा, टिकट लगा हे, देखन देन बने। दिन के बुड़त ले देखिन ददा ओला, देखिन मन भर गे, तब कथे, "ले महाराज, अब देख डारे।" जाके जइसे सरोवर में ओला छीसे, फेर कन्या बन गे ओमा। राम सरकार उही मन ला आशीर्वाद दीन कि जाओ, अब सातों बहिनी इहिंचे निवास रहिहे सरोवर में। हाँ, आज ले तुमन देवी के स्वरूप इहाँ तुंहर पूजा होही। आज भी अयोध्यापुरी में जाबे, त सरोवर में सतबहिनी माता के स्थापना हे। ओकरे सेती गांव घलोक सतबहिनी मानथन, त सरोवर में, तरिया मन में, नी कोनो पेड़ मन में जादा प्रसन्न रथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शीतला हे नी, शीतला के साथ में रथे। शीतला कोन हे? सीता अच्छा शीतला हे, जेकर धरती में समा गे, लव कुश ला राम ला दे दिस, अउ धरती फट गे, सीता जी धरती में समा गे। उही करके माटी ल नान के गांव-गांव में शीतला स्थापना करे। शीतला कोई दूसरा देवी नहीं होय, सीता अच्छा शीतला हे। अउ सातों बहिनी ह हमेशा ओकर साथ में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई में गांव में प्रकोप होथे ना, कोनो ल माता आगे, सेंदरिया माता, बड़े माता, हे नी? हाँ, खजुरिया माता, इमन सब सातों बहिनी। वो शीतला में जाकर आराधना करबे, हे नी? सूजी पानी लगाबे तउ बाढ़ जाही। लेकिन उहाँ जाकर आराधना कर दे, पाँव पर दे, वो अपने अपन शांत हो जाथे। सतबहिनी देवी हे। वो सतबहिनी कोई दूसरा देवी नहीं होय, शीतला माता के बहिनी चे। अउ हमेशा सातों झन ओकर, हाँ, साथ में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के इष्ट देवी बन गे। देख, फुलबासन कन्या ला प्रणाम करिस गा, कहे लग उर्मिला पाँव पर, उर्मिला ये तोर बड़े दीदी, ये कोन हे? कथे, "अउ बिहाव करे हंव," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ करे हंव किहिस त उर्मिला कथे, "ओकरे बर गे रे, अइसे होगे, वइसे होगे।" माता मन के जानथस तो। तब कहे लग गे, "दीदी, मैं तोर सेवा करे बर आए हंव, सउत खटाए बर नइ आए हंव। मैं तोर सेवा करे, तोर हक ला मैं छीने बर नइ आए हंव, मैं दोनों के सेवा करे बर आए हंव।" तब बताए लगे लखन लाल कथे, "तोर कका के बेटी हे यहू।" अब कइसे करों भाई, नी देहूं किहिस, कन्यादान करहूं त दूहूं किहिस, अउ नहीं केहेंव त तोर ददा कइसे तीन झन शादी करिस, त मैं तो देत हंव, ते लेग जा किहिस, तब अब मैं फंस गे रहेंव, कइसे करंव? अउ रघुवंशी मन के जबान के कीमत हे, प्राण भले चल दे, लेकिन जबान मत जाए। मैं फूल ल नानहूं कहि जबान दे गे रहेंव, त दाग थोरे लगातेंव वो, हे नी? अब का करंव? कथे, ले आ बहिनी उर्मिला, जेकर हृदय, उर मतलब हृदय, कइसे? अउ दूसरे के साथ में मिल जाथे, हाँ, ओकरे नाम तो उर्मिला हे, ओकर मन में छल कपट नहीं। आ बहिनी, अब कइसे करबो? बहिनी चचा सेवा करबो, अब कइसे करबो? देख, अब आजकल के होतिस त हाँ, ते अउ नाने हा, झगरा शुरू हो जातिस। कइसे? सोच बाय मोर आधा बांटा कर दे। ये दे, हाँ, झगरा में आ जातिस, लेकिन नहीं, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो सुमति से जीवन यापन करव, जहाँ सुमति रथे, उहें लक्ष्मी के निवास होथे। अउ आप मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, भगवान के कृपा हो, आपो घर में लक्ष्मी अउ नारायण के निवास हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, तो बड़ा सौभाग्य हमर गंडई कला के, हाँ, जवान साथी मन ला, हमर बुजुर्ग सियान मन ला, जे नवधा रामायण के आयोजन रखे हे, बहुत अच्छा चीज, जे हमन हा संयोजन करके अतका बड़ धर्म का आयोजन करे हन। बड़े-बड़े गांव नहीं होय, बड़े-बड़े धनवान हे, तिहां नहीं हो पाए, लेकिन आपके गांव में सुंदर धर्म का आयोजन हो हे। 9 दिन ले आप मन ला नवधा भक्ति प्राप्त होत हे, ये सबले बड़े सौभाग्य हे। अउ हमेशा अइसने में, हाँ, भाग लेना चाहिए, बढ़ चढ़ के चंदा देव, चंदा सहित बनना हे दाई ददा हो। ये टेंट माइक ये सब, सब तो पइसा च में आही का? अउ हमी मन सहयोग करबो तब बनही, जे जुड़े हे तीच मन दिही त कतक होही? एक एक रुपया देबे त अब्बड़ हो जाथे। कइसे? तो धर्म काम होथे तो बिल्कुल सब सहयोग करे करो। अउ एक विशेष अउ सहयोग हे, हमर माता मन तीजा आहे, तीजहारिन मन झलोक देथे कथे। हमर भाई मन करू भात खवात हे त कथा करवात हे, हाँ, हे नी? वहू मन चंदा देथे, बड़ा सौभाग्य हे बेटी माई मन के झलोक, हाँ, जुड़त हे एमे, ये सहयोग हे। तो एक बार हमर ओ जवान साथी मन बर ताली बजा देव, जे अतका बड़ा आयोजन करे। एक बार हमर गांव प्रमुख सियान मन बर, जे जवान साथी मन के सहयोग करत हे, उकर बर ताली बजा के स्वागत कर दव। एक बार विशेष माता मन बर, तिहारिन हो चाहे गांव के हो, उकरो अपन कर्म लगे हे। हाँ, कोनो धन देथे, कोनो समय देथे, हे नी, कोनो कथा में भरपूर सहयोग देथे, उकर बर ताली बजा देव। एक बार हमर जजमान जजमानिन बर जे 3 दिन ले इहाँ अउ रात ले बइठे हे बिचारा मन, ओकरो बर समय, हे नी। अब एक बार ओ कीर्तन वाला मन बर, जे मन हमन परघा के नानथे ओकर ढोलक तबला वाला मन बर, एक बार जतका मंडली आथे 9 दिन बर अपन सहयोग देथे, हे नी, तिकन मन बर जतका 9 दिन ले मंडली वाला मन आके भगवान के कथा बोलत हे, ओकर बर एक बार हमर संचालक महोदय, आचार्य महोदय, हाँ, जे, हाँ, कार्यभार संभाल के इहाँ पूजा करवात हे, बतात रहिन हे कि हर महीना पूर्णमासी में कथा करवाथन महाराज, राम कथा चलत हे, हे नी, कृपा हे, अइसे कहिके तो कम से कम धर्म से जोड़े के तो काम करत हे। हाँ, कुछ भी हो, भगवान के नाम लेथन, उही सफल हे जी। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती, अउ जोन मन ला दान देना हे हमन ला, ते मन दे सकथव। हाँ, जबरदस्ती नइ हे, कृपा होही त मिलबे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद आरती, ओकर बाद फिर चढ़ौतरी अउ हमर विदाई कार्यक्रम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। तब राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी। हाथ ऊपर। कथा होथे ते अभी समझ आइस नहीं तुमन ला, त अउ होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। कहूं त मैं जय बोलात हों, जयकारा बोलहूं, समझ जाहू। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ओ धार के मन नहीं होना चाहिए कहाथे, तो जय च नहीं बोलाथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। हाँ, तो भगवान के कथा में भरपूर सहयोग दो, भगवान के दया होही तो फिर अउ कथा होही दाई ददा हो। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डुलावत भरत भाई। चंवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया।